लोकेन्द्र वज्राचार्य बाखंया शीर्षक दु, आखिर मां खः। करुणामय शरण भगवान शरण धाधां देगःया त्वाथः कयाः थाहां वयाः ज्वनावःगु धकिंचां इताः निपु कयाः च्यानाच्वंगु देउचाय् छ्याकल। देउचा थनातयागु दु ला गुरुजु? ध्यबा गुलि थें? वं न्यन। दु, 10 तका जक ना, जिं बिया। देवा च्याकेत स्वल, च्यानाच्वंगु देवाय् च्याके मफयाः जिं वय्कःया ल्हाः ज्वनाः च्याका बिया। छु याये गुरुजु, मिखा नं बुलुयावन, न्यासि नं वने मफयावल। ए करुणामय भगवान, छःपिनिगु ख्वाः न्हि छकः स्वः वये दयेमा धकाः फ्वन। अथे 82 दँ 83 दँ जुइमाः व बुरिम्ह च्याकःगु देवा भगवानयात क्यंक्यं, जि काय्‌पिन्सं यानाच्वंगु ज्या न्ह्याबलें तालय् लायेमा, भिं जुइमा, इमित छुं कथंया ल्वय् भय मदयेमा, भगवानयाके फ्वनाः देवा बँय् दिकल। छिं काय् म्ह्याय्‌पिन्त थःगु तुति थः हे दने फुपिं, कमय् यानाः नये फुपिं यानाबी धुंकल। इमित इमिसं हे फ्वनी का, कर्मया खँ का। इमिसं भिंगु कर्म याःसा भिं जुइ, मभिंगु याःसा मभिं जुइ। आः ला छिं न्हाचः फ्वं थें तुं दँ छुं मजुइमा, न्हि छकः भगवानया ख्वाः स्वये दयेमा धकाः फ्वनीगु का। न्वाये थें जिं धया। ए, ए, अथे ला, वय्कलं धाल। पाय्छि तयाबजि त गुरुजु, लिक्कसं दय्कावःम्ह मेम्ह मय्जुं धाल। छिं म्हस्यू ला वय्कःयात? जिं न्यना। वय्कः तःरिम्ह जिगु त्वाःबाय् जक मखु, छिमेकी खः। वय्कःया छेँय् हाःसः व जिगु छेँय् हाःसः ताये दु। वय्कः तःरिम्हयात मफु मफु पिहां झाये म्वाःल, छुं जूसा सुनां स्वइ धकाः गुलि धायेत नं छेँय् काय् भौपिनि व्यवहार धाःसा नके थें मनके थें। थ्व बुरिं, बाबु, छिमिगु ध्यबा खर्च याये माःगु मदु, जितः सरकारं बियातःगु ध्यबां हे गाः। छेँया भतिभति बाः छिमिसं हे प्वःचिनाच्वंगु हे दु। चखुंचां नये थें नइम्हय्सित नके नुगः स्याके माःगु छाय् धकाः ल्वानाच्वनीगु ताये दु। अथे जूसां न्ह्याथाय् दय्के वंसां थथे हे फ्वनी। व दय्के वःम्ह मय्जुं बाखं कन थें कन। छझाः निम्हं सुम्क। अनायास निम्हय्सिया म्हुतुं वात। आखिर मां नं खः।